सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बांके बाजार के कोठिलवा गांव के रहे वाला कैनाल मैन लौंगी भुइयां के आनंद महिंद्रा ट्रैक्टर देलन। कोरोना संक्रमण के चलते समय से पहले खत्म हो सका है संसद के मानसून सत्र। बिहार विधानसभा चुनाव के घोषणा अगला सप्ताह हो सके है। देश भर में कोरोना मरीज के संख्या 53,12,537 तक पहुंच गया। अगले 85,650 आदमी के कोरोना से जहां मौत हो है, वहीं 42,08,074 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,66,987 तक पहुंच गया। अगले 861 आदमी के मौत हो है त 1,52,956 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। देश में पहिल बेर संक्रमित से बेसी लोग ठीक होलन। रिकवरी रेट अपन देश के दुनिया भर में सबला बेसी है। अब डॉक्टर या स्वास्थ्य कर्मी सभे के साथे मारपीट करे पर हो सका है 7 बच्छर के सजाए। 123 बच्छर पुरान कानून में होयल बदलाव। अरुणाचल सीमा पर बढ़ल चीन के हरक्कत, भारतीय सेना मुस्तैद। पटना के गांधी मैदान में लगावल गेल देश के पहला मेगा स्क्रीन। ई मेगा स्क्रीन 30 फुट के ऊंचाई पर 75 गुने 42 फीट के है। स्वतंत्र पत्रकार राजीव शर्मा भारतीय सेना के गुप्त सूचना चीन के दे रहलन हन। एक सूचना के एवज में इनकरा $1,000 माने 73,000 रुपया भेटा हल। बिहार विधानसभा चुनाव लेल ओवैसी और देवेंद्र यादव बनौलन गठबंधन। अलकायदा के 9 गो आतंकी गिरफ्तार कैल गेल। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 3,07,35,474 तक पहुंच गया। अबले 9,57,241 आदमी के जहां कोरोना से मौत होलक, वहीं 2,23,073,138 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। सऊदी अरब में कोरोना के चलते नौकरी जाए पर भारतीय मजदूर वहां के सड़क पर मांग रहलन है भीख। वहां के सरकार 450 भारतीय मजदूर के डिटेंशन सेंटर में डाल देलन। अमेरिका रूस से मुकाबला करे ले सीरिया में भेजल सेना के साथे बख्तरबंद गाड़ी। कैलिफोर्निया में लगल आग के धुआं प्रशांत महासागर तक पहुंच गया। चीन ताइवान के तरफ लड़ाकू विमान भेजला। राज्य में पहला रबर डैम फाल्गु नदी पर बनावल जाए, जेकर शिलान्यास मुख्यमंत्री नीतीश कुमार 1-2 दिन में करतन। कोविड स्पेशल ट्रेन बन के चलत गया से दिल्ली महाबोधि एक्सप्रेस। पूर्व मुख्यमंत्री जीतनराम मांझी सरकार से कैलन है मांग कि लौंगी भुइयां और दशरथ मांझी के भेटाए भारत रत्न। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल मैच कल से शुरू हो गया। पहलका मैच में चेन्नई सुपर किंग्स मुंबई इंडियंस के 5 विकेट से हरा दिला। कोरोना के चलते टल सका है विश्व कप फुटबॉल कार्यक्रम। और जहाँ तक मौसम के सवाल है, अभी पानी बरसे के उम्मीद है। आसमान में जब कभी बदली आ रहा है और चली चली अपने सभे से नहीं हो रहा, मुंह और नाक पर मास्क लगाते हैं, बाहर निकलना पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करते हैं और चली चली अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।